ଖାଇଛ ବୋଲାରେ ବୋଲୁ ଯାଉଛୁ ଚଳି ଆଉ କଣ କରିବି ଏ ମାଉସୀ ତମର ପଛେ ଯାଇଥିଲେ ଗଲା ମାଉସୀ ଆସିଲେ ଏ ନଣନ୍ଦ ତୁ ତ ବୋଲ ଏ ମାମା ସମ୍ପଦ ଖେଟନା ତୁ ହନି ସେ ଉପସାୟା ଯାଇଛେ କଣ ଦେଖିବ ସବୁ ଏ ଯା କି କୁଆଡେ ଗଲେ ତମ ନା ତୁମେ ଯାଇ ମା ବୁଲି ବୁଲି କଣ ଯାତ୍ରା ହଉଛି ବୋଲି ବଡ କିଆ କରିଦେଲେ ବୋଲି ଆଡେ ବୁଲି ବୁଲି ଆଇଲି ନା ଖାଯାଉନି ଯାଉ କବାରେ ଇଏ ମା ଖାଲି କିଏ କିଲୋ ଖାଲି ପେଚେ ଯାଉଛି ଖାଇছে ମଉନି ଯାଉଛି ଇଏ ମା କଣ ହବ ଯେ ପୁରା ହଳଦୀ ଗରମ laki ya kalau Maria apa ini? କେବେ ହାତ ମାରି ଟେଷ୍ଟ କରିବା ଟିକେ ତୁମେ କିଏ? ମୁଇଁ ସିଏ ବୋଲା କିଏ? ଯିଏ ଭଲରେ ମନ୍ଦରେ ନିଏ ଚୁର? ନା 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 ଏ ଶୁଣ ମତେ ଏ କୋତେ ମାନେ ଏ ଏ ବାଲା କେ ଚୁର ପଇଲା ମରେ ଏ ଜରିଆରେ ରାଜା ପୁଅ ବାଲା ରାଜା ଏ କାଇको ମୁଇଁ ଚୁର ଭଳିଆ ତୋତେ ଦେଖାଉନି ଜାଣିପାରୁନି ଆଉ କିନ୍ତୁ ମୁଇଁ ଚୁର ନାହିଁ ମୁଇଁ ତ ବର କି ବର ବର ତ ହୃଦୟର ବର ଇଏ ବୋପା ମତେ ନିଶା ହେଇଯିବି ପ୍ରଚୁର ମୁଇଁ ତ କରିପାରୁନି ତମେ ଟିକେ କର ଭାତଟେ ହବ ହଁ ହଉ ଡାଲିଟେ ହବ ହବ ତାପରେ କଣ ହବ ତାପରେ ନାଟନ ହଁ ହଉ ଆସ କୁଆଡେ ମୋ ପାହାଚ ଟିକେ ଆସ କଣ ପାଇଁ ଦୂରେଇର ଏଇଟା ତୋର ଚିହ୍ନ କେଣ लो माओ भैया रणचंडी ଯାହା କରିଛ କର ଏ ଝିଅ ହ୍ୟାଲୋ କଥାରେ ନାହିଁ କି ନଈ ପଡିଥିବ ଯେତିକି ବେଳେ ନା ବିଧା ମାରିବ ସେତିକି ବେଳେ ଚକୁଳି ପିଠାରୁ ଚଉଠେ ତୋ ବାପ ମୁଣ୍ଡରେ ନା ଜରା କିଛି ହଉଛି ତମ କଣ ରଖିଦା ତମ ଘରେ କାଲିଠୁ ତ ଦଣ୍ଡଯାତ୍ରା ବନ୍ଦ ସରକାର ଗଞ୍ଜାମ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ଆଜିଠୁ ଜାମୁ ଯାତ୍ରା ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତି ସବୁ ବନ୍ଦ କଲା ନା अरे ओनामाए ଓ ଅନଉଛି ତ ତମକୁ ଆଉ अनौजो ये तो भाई क्या करे पड़तो सा तते बाड़ो तते लो जाले नाउने ଯିଏ ପଡେ ଗୁଡ ତଳେ ପଡେନି କଣ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ପଡେ के जियारी दिखला निसरा कितो तो आज का बोले भाई भाई को बसेवा मुझे मजा माइपा गुड़ तले पड़ो माइपा बाड़ो ची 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 ତମେ ମାଇକିନା ଗୁଡ ତଳେ ପଡୁନ हमें क्या माइपा गुड़ तले पड़ो तो भैया ନାଇଁ କେ ଆଜ୍ଞା ମାନେ ଦେଖ ମୁଁ ଆଜି ଯୋଉ ଆଗ ଗାଁରେ ଧାମ ଯାତ୍ରା ହଉଥିଲା କାଳି ଯୋଉଟା ହେଲା କଣଟା ଗଣ୍ଡେଟା କେଟା ତ ମାଇକିନା ନା ତମ ଗାଁ ଯା କଣଟା ଯାଇକି ତା ଗୁଡ ତଳେ ପଇଲା ହେଲାନି ମୁଁ ଶଳା ମୋ କାଳି ଗୁଡ ତଳେ ପଡିଛ ମତେ ନାଦ ଲାଗୁଛି तो दादा काली रखी जुलाई ए गुड़ तले पड़ो जुलाई बड़ा बड़ा दौड़ ହାଡି ବୁଦ୍ଧି ଦେ ମଇତା ନଥିଲା କିଛି ବାଡେଇବି ମାନେ ଆଜି ଲାଷ୍ଟ ବାଡେଇବିନି ମନରେ କଣ କଲୁ ଶଳା ଶେଷରେ ତୁ ପବିତ୍ର ହାତର ପବିତ୍ର କରିଦେଲୁ अपवित्र करला ଶଳା ହାଡିଆଣି ମାଇକିନା ଖୁମ୍ପି ଦେଲା ଶଳା ଯଦି ହାଡିଆଣି ମାଇକିନା ତମକୁ ଖୁମ୍ପୁଛି ମୁଁ ହାଡିଆଣିକି ଖୁମ୍ପିବି ଖୁମ୍ପା ଖୁମ୍ପା ଯେତେ ଆଉ କାଲିକି ତେଲ ଲଗେଇ ପାରିବ ଆଜି ଗାଈ ମାଛ ଫୁଲେ ଦେବି ଖାଉଥିବୁ ରାତି ସାରା ବଇନାର ତୁ ଏଇ ଯୋଉ ପବିତ୍ର ଗୁଡା ଶଳା ଗାଁର ମୁଣ୍ଡି ପ୍ରଧାନ
तोरी तार देहरे कलंक लगेना बेहरा नहीं प्रधान मुंडी प्रधान आ ताको छोड़ दो तो जातीय बजे हरियाणी यात्रा से प्रधान को पड़े आसे छुई लो बाबा आओ घरे फटाई तोहर जंघ घरणी बाघ होई तार फसले घरणी बाघ না মানে জোড়া আছে আজে কইলা নদী দেবি আরে বা কইলা নদী দেবা কিলা কইলা খন্না ঘরটা মলে মাই পরানি হ্যাঁ এ ঘড়ি লোকরা রহিবা আপকে রান্ড হই বলা ভালো ভত্তা মিলিব মুরারি হেবি সরকারে বলা সব খঞ্জি দেই সারানি ভা আলো বিপিএল চাল বিপিএল কার্ড করে দেজি আধার কার্ড করে দেজি 500 টাকা ভত্তা করে দেজি কোন অসুবিধা হইলে পাকু ভিতরে মানো বল খাইবো আর ঘরটা তো তোমার বিরে पकेट बाटे एते बड़ी जोड़िया ए सोला माइकिना धरिक राइब कोन गांडुआ ढे गुदुजी भेंडिया सारे मारिबे नांडिया रे तम अवस्था बार हो देबे कोइला घोइटा बोले माई पुराणी हमरो कोरे कोइला खणी हैं नगा ह तमे तो सोला भेणे जागो जहान गानो के हो आमे जहान को नको तमे सोला भेणे जागो नको किलो उतंडी नारी को पोटरांडी मोला देबे जे कोन मर जी दे पानी पे पे तो लागी दे पानी पीबे लागी किलो उदंडी नारी को पटोरांडी धियो ए नारी को पटो बरोबो देखाई सारो मोहतो सत्य होला तो सत्य होला तो असुविधा कर तोर पीबार असुविधा कर तोर शोबार असुविधा कले कौन असुविधा कर रांडे पुरटा रखाई दबे एबे मोर करू ना बे और कते रांडे पो ए साई झाड़ू करू मुई झाड़ू करबे देखला केंजा फेजी मारला हैं हमरो जागा बाड़ी जाई के ताना चाकरी बाकरी पाई जाऊ झाड़ू करबो ए
ଶୁଣୁ ଯୋଉ ଭଳିଆ ଜିନିଷ ଫ୍ରିଜରେ ରଖିଲେ ଆଜି ରଖିଲେ କାଲି ଏଟା ଖାଇବାକୁ ପଡିବ। आ फ्रिज जिनसटा कोन भीतर अछि बोले कोन धोकाट दे सजा दो से सिस्टम नहीं फ्रिज रे जिंदे आगे जिनसो मोटर 800,000 दे किनले बेसी ता फ्रिज रे रखि दो एछिया एटा संध्यारे खाइबो देखा किने ठंडाई हो जे हैं आज तो मजा रे दिन छड़ाइबो ताला हमें के माइक ना एछिया ओला तेरे ना ताचटा भाई देखो तो इनका काम होई जा जा ताबा का जदी बे ए सर तो ए काम दे ए सर तो है ए यारा से यार आस साला हारा मते बात पड़े गोटा को धरान थियाना जण जण करे भल लागियो सरा ती जण जाक कामले पिटे तो काटियो से इधर से कोन सरा हेडा भल लागियो ना क्राओ गो साथिया बे यारे ओ गो साथिया बे हिया मेरा दाना हिया नो हां एटा तो ठीक है मना करू जे गुटे घर ताकू आनी बळे पसी नाइलो माडा के खाइबो ओडे बेसे टेस्ट होते से पळे आई ना तबाडे बनी मन नम आ ए तार पर हेलानी हे रुपा कोडो गला देख लगे कोजी मोर मोर है जंदा पेन पुडी कर हो जा काली मोर हो हां से भाई तो बापा को नाम राहुल दी चार राशि गुटे गुटे नियो के सुंदरिया घर तारा देखिया तो ऊपर पड़ी नाइला के मास गुटे हे नाइला के इंदे हे दाती को हां चैते हो हां किलो झाटू नो करिले साड़ी राटी ढियो ये साला पूरा ठीक है पियो प्रबल पानी आछुआ को घरे पैगिरान है तो ना आठा देखिरे मारो देखिरे छुआ को सुसवाला ने चेता पड़ जीवनी हां गुआ पैगिरान ठान ना काई कोढाउ नारण करूनी नारण ऊपर तोले तो महादेव जहा करू किलो झाटू नो करिले साड़ी रानी हियो झाटू नो करिले साड़ी अरे पेटले साड़ी को बातो किड़ी किलो तालारी इतना पहाड़ों के जीवो खोरी किलो तालारी जाऊँ छुआ छुड़े थे देना कौजे के चाहिए ने परवा लाभ कुशला ना लो महेंद्र मारते हैं जे हेलो छुआ पिला को ता पाखरे दबा हेलो मत देखिबा हां
ଏ ମାଂସ ଝାଡୁ କରିଦିଅ ଦେଖି ଆଗରୁ ୟା ପେଟ ପୋଷିବା ଆମେ हाँ तो ही बड़ा मान ଆଉ ଯାଉଛି ମୋ ବାପା ଘର ଡେଇଁଲାରେ ଯାଉଛି ମୋ ବାପା ଘର ଯାଉନି ଛୁଆକୁ ରଖ अरे इन्हें तुम मागो जला जमा होनी तुम्हें होड़े को उठाई कर दे हैं तुम्हें मो छुआई ना मुई तो 12 वर्ष ला विदेश रे थिली तते केते वर्ष होला 10 मुई 12 वर्ष ला विदेश रे थिली याकु 10 वर्ष होई जी एरा मोर के दे मु तो जानि पारु ओ ए पुओ बरा चिन्ह दे आजकल सुंदरिया देखि रे को जे मो पानी सहटा देखि तो से बापा लागी दो छी हैं तोई मो पुओ सिहे नाही एई तो मां बदे ब्लॉक काढू बिहना आनी फिराऊ नाही रे हां कर दिया अमो सागर रहबो ना तुम आढी जीवो मो सागर रहबो नहीं तुम आढी जीवो सुसो होची नहीं सुसो होनी तते खराब नहीं कि सुसो होनी हां ये जो कहते ने कि ऑटो जे ये से बापा न थिबा छुआ ये बापा न थिबा छुआ भगीरथ आ सैती भाई आ को सुसो होनी आ जा तुम्हार की जा काम खत्म ମୋ ଛୁଆଟା ଦେଖ ମୋ ଅନା ଖଡ पूरा सफा रास्ता तो तुम सफा है ना आओ हाँ ये करियो जे तमे कहलो तुम नातुनी सब तले गली पड़ुची मुई हेडू ठिरी ना दे देली क्या এই বুড়া কমে সমুদ্র দি পটিয়া জম কই पैसा कने ଆମ ତାକେ ଡାକୁ ଦଉ ଡାକି ଦରୁ ଛାଡି করে ମାର ମାରେଲୁ मानो ये मोही ଆଉ କେ ये फिर आगो में जाके पता ना कोई से ତ ତମାଇ ପଦ ସୁନ୍ଦରିଆ ଘଇତା ଦେଖି ଯିବୁ ସେଇଥିପାଇଁ ମତେ ବାଡଉଛି ଖାଲି ଆଉ ये तो तोड़ पड़ पड़ पाले ना ମୁଇଁ ବାଡେଇଲି आओ के पालेला ହେରା ଆମର ମାନେ ଥର ମଛ मान्य धर्म तू पालेलो से मारे बनी କେନ୍ଦିଆ ବାଡେଇବ तो सुनो ହଁ ये रास्ता से पकड़ जाओ ରାସ୍ତା ସଫା କରିବୁ ଆମେ ହବନି करो ତମେ ବାଡେଇବ କିନ୍ତୁ ଆମେ ରାସ୍ତା ସଫା କରିବୁ के मुई बारे ले तुम गामला बाटे ମୁଁ କହିଦେବ ସେ ଆଉ ବାଡ଼େ ବନି ଆଉ ସ୍ୱାମୀ ଏଇଟା ହଉ କହିଦେବି ସେ हां नो ଶୁଣ ଆଉ ତୁ ତାକୁ ବାଡ଼ାବଡ଼ି କରନେ ଭଲ ଦିନ ନେଇକିରି କହିକିରି ରାସ୍ତା ଟିକେ ସଫା କରି ଯାଅ ଶିବ ପାର୍ବତୀ हवा ठवाने ମତେ ପିଇବନି बुझिबेनी କେବେ के भय पीबेनी କେବେ ବି ବାଡେଇବନି ଆଉ नहीं एठे बाडेबेनी ଆଉ जा घरे ନା ଟୋଟାଲି ବାଡେଇବନି घोटे ନା आती जाओ କାନ ଧରି ବସ ଥୋଇତେ ବାଡେଇବନି कान धरे पुणे बसडो बापड़ ଆଉ एटा गोटे संभव कथा ଆଲୋ ନାମୀ ଆଉ କାନ ଧରି ବସ ଉଠେଇଲେ ହବନି ଆଉ କଣ ତଳେ ପୁରା ପଡିବ ଭୁଇଁ ଶୁଙ୍ଗିବ ହଁ ଟିକେ ନଈ ପଡିବ ହଁ ଆଉ ଟିକେ ଶୁଙ୍ଗି ଦବ एटा मो जातिर लक्षण हां हां विक्रम को चेता हो जाए जे सु पड़िया को करिया ଆଲୋ ଝିଅ बोले এই রুগিয়া দান্তরে কাঠি পরে কেতে হসুথরে দেখো যেndi আক ঘরে কলি নাই হ্যাঁ তাক ঘরে কুলা কুলা ন কলিবা ছুতে মো কথা 5 পয়সা মার মারিব 10 পয়সা গেল করব যা হালে মো ঘইতা না এই উঠলো ছাড়ু ଯିବା ବାଗା ହର ପାରতে ବିଜେ କରିବା आगो पिटिबो बाडेबो गुड़तळे पकेबो कबो सुंगो क्या बाड़ेलो कि এইଥିପାଇଁ ତମକୁ ଦଣ୍ଡ ଦିଆ ଯାଉଛି हां ହଁ हे दंड काम करो ଆଉ माइकिना माने जदि राजनीति करे तम बाळ मुसा काटे दबो आ ଯାହେଲେ ମାଇକିନା କରା ଯେମିତି ଚାଲିଛି ନା ଆଉ केफे चालियो जाहाले जाहा घरे मरद नाही ता घरे कोन माइकिना कोन करे हो करो
आशा मारा जी बाधा मांगा आशा मारा